भाई लोग। अच्छा चली, बहुत ही सुंदर गीत संगीत हमने के आदरणीय हमने के बड़ भाई कमलेश देहाती जी से बहुत सुंदर अंदाज में भैया से गीत संगीत सुनल गई। लेकिन रउआ लोग बढ़िया गौनी देखा देहनी की रउआ हसुआ के बियाह में खुरपी के गीत गा लेता नहीं। चली कम से कम होता ना तैयार बा भैया एगो चुटकुला हमारा मेहरारू पर कहले कि तन जवाब दी हो कोशिश करी। अच्छा हम काहे खाती आइल बनी ममता पर ना ताके जवाब दियाई भैया, लेकिन हम जवाब तरह के लोहे लोहे देव काहे कि जे कि तू पहले ही घबराई रहता रह ना जी, पहले ही घबराइल बड़ो। विचार करे के बजवना दरबार में बनी जा, जवना जगह पर बनी जा एगो सती के स्वर्गवास भइल बा। अब भाई अकाल मृत्यु वाला कथा जन गोले बरे अब ब्यास हुआ है, विद्वान लोग बैठल बा तब तनी देखावे के पड़ी नु। कमलेश देहाती नाम बा। हमहू जब छोट रहनी नु हमरो जब बियाह करे के भइल जावना तू भवहिया के कहला चुटकुला बा ओकरा संगे बियाह करे के भइल नु। चाहे हमर बियाह खाती हमर देखो नहरू आवे लगले सनु त हमर बाबूजी कहस कि ये लड़का के शहरी लड़किने से बियाह ना करे, जब करे तो कोनो देहाती लड़किने से ममता जस देहाती होके देहाती लड़कनी होके ममता लेखा। लेकिन विचार करे के बा भैया बहुत सुंदर कथा गोले रनी हो कि जे कि कदुना और ऋषि के लगे मुकुट रहे, कुंडल रहे, कड़ा रहे ना जी। राम राज में राम राज जब रावण के कदुना मार के चली अइले तो वहां नियम बनल कि यहाँ केहू का काल मृत्यु ना होके। इहे रउआ विद्वानता में कमी बा भैया। रावण सबसे पहले खुद विचार कइले रहे कि हम ऐसा कर देतनी कि स्वर्ग में सोना के सीढ़ी लगा देतनी, हम ऐसा उपाय करतनी कि बाप के आगे बेटा के मरबे न करे। ऐसा सोचते रह गए ओकरा सोचते में ओकरा आगे ओकर पूरा हित मित पूरा कुल खानदान समाप्त हो गए। लेकिन रउआ विचार करे के बाद एगो विधवा के श्राद्ध में नहीं खियाई, एगो सती के श्राद्ध है बानी जे कि अपना पति के कंधा पर वो घाट पर गइल बा। अरउआ कहत रे मुकुटवा भैया मुकुट देखी मुकुट कई गो प्रमाण बा। रउआ रामायण देखले बानी कि ना भी सीरियल में राजा दशरथ के देखलो कब सीरियल में कहीं मुकुट पहले नहीं खन जे भी रामायण देखले होई आदना रउआ के प्रमाण देतनी। प्रमाण मिला तक कि रावण के संग लड़ाई भई रहे और रावण उ मुकुटवा के लेके चल गई रहे, लेके चल गई रहे। और जब राम के राज अभिषेक करे के समय राम के राज अभिषेक करे के जब मेरा समय आइल तो ई मुकुटवा के बतिया के कई जानत रहनी। देखी भैया भागता मेन वाला मुकुटवा के बतिया के कई जानत रहली आ कहली कि यदि काल राम के राजा बनावल जाई तो ई मुकुटवा के जरूरत लागी। आ जब मुकुटवा के जरूरत लागी तो राजा दशरथ के रावण हरा देल बा। ये बात के सारा लोग जान जाए। बैटरी चेंज करा ली, बैटरी कर चेंज होके तो कर दी ना तो है कि खुल दी के न रहल साउंड कर तनी बढ़ा दे। विचार करे के भैया ना जी। रउआ कहत नहीं कि जे कि देखी उस स्वर्ग में पहुंच गए विमान से ना जी। ना ना आज मृतलोक ऋषि महर्षि यक्ष गंधर्व जे ए धरती पर धरातल पर जन्म ले लेबा ओकरा एक ना एक दिन मरे के बा। रउआ केकरा फेर में बनी राजा जजाति 1000 अश्वमेध जग करके ए शरीरिया के ले जाए चले। जब यमदूत आइलो उ लोग कहलो कि चलो अपना ये प्राण के त्याग तो कहले राजा जजाति की ना ये शरीर से हम 1000 अश्वमेध जो कइले बानी तो ये शरीर के छोड़ के ना ये शरीर के लिए के जाए। तब यमदूत कहलो कि ना ना ई मृतलोक स्वर्ग लोक जाए खातिर ये शरीर के छोड़े के परितारा चाहे लाखों कर्म कइले बारे तो का हो। तो ऐसे विचार करे के बाकी हमला के जवना जगह पर जाए के चाहिए जवना फंक्शन में बनी जा वो अनुकूल बात करे के चाहिए। और वह सती के मरण में बनी सती के बात बतौले रहती, सीता के स्वर्गवास गोले रहती हम मनती। लेकिन रउआ
कथा वाला कथा गावतनी जो सिखले बनी तो वो तुम बता देनी जानकारी दिखा देनी कि रोवा कितना में बानी इतने कहत कि पलरू खाती पखेव ना हो शूद्र खाती जनेव ना हो व्रत में सेव बढ़िया हो लोग पावेला लेकिन भाई खाती मैंने सेव ना हो अच्छा तू बाउर ना बोलबो तो हम बाउर तारा संगे करहु नहीं के चाह काहे कि बाउर को देब तो एक खाली बाउर करी तो 10 बरिस की बात भेटैल हो अब बाउर को देब तो काजुला 200 दब्दी तू अंते हो जेबे दादा ना जी ममता के कृपा से ममता के लेकिन तनी एगो भजन के सुना के भाई के कथा सुनावल जाए अल्लाह दारी कहले बड़े इनका चुटकुला के भी जवाब देवे के पड़ी है गार्जियन लोग बैठल बा नदी तनी बढ़ जाइयो आहा अच्छा कहत रहे कि आखिर आदमी मरेला तो काहे मरेला ना जी आदमी जब मरेला तो काहे श्राद्ध कइल जाला आदमी जब मरेला तो 47 दिन के बाद यमलोकपुरी में पहुंचेला यमलोकपुरी में पहुंचे से पहले 16 गो पुरी पड़ेला आ 16 गो पुरी में जाके ए जीव के अपना अपना करने के हिसाब देवे के पड़ेला आखिर हमनी के श्राद्ध काहे करी ले जा जब ए शरीर जीव अमर है जीव मरेला ना जीव ए शरीर के छोड़ के दूसरा रूप में विलीन हो जाला लेकिन जब ए मृत शरीर के जरावे जाई ले जा जब जराई ले जाते ए शरीरवा के संगे रोवा जरेला आ रोवा जरला के पाप लागेला तो श्राद्ध करा के अपना पाप को छुड़ाएला रोवा तो विद्वान हमर बड़े भाई बनी हम तो सीखते बानी लेकिन हम इतने कहब कि भैया रोवा विद्वान हई देखावे खातिर जनावे खातिर हंसुआ के बियाह में खुरपी के गीत ना गावे के चाहिए आज जो रोवा हमरा मलिकाइन के चुटकुला कहनी हो रोवा मलिकाइन के व्यवस्था होई और रोवा जमना राह पर चले होइगे चले काहे के रोवा से तनी प्रेम निभावे के त ऐसे कहत तनी तोहरो के ए स्वीटी है उनका नाम ममता है ना का नाम है उनका भाई एकरा मालूम बा ब्यास के मेहरारू के का नाम है भाई ममता नाम हो तो कहत नहीं कि क्षमता ढेर बा का ए ममता खाली तू जाड़ में बाढ़ के जोगाड़े करेबू कि कुछ भजनो भाव करबू तू आई गीत गावत रहे कि हे जाड़ में बाढ़ के जोगाड़ करो अच्छा तने नाम हो तनिया श्री तनिया झा है तो कहे के बाका मास्टर साहब एगो बहुत पुरान फिल्म में गीत आई रहे का अरे किए रे सबे जुल्फे ऐसा फतिया थे ध्यान दो कि रे सबे जुल्फे ऐसा फतिया थे तो इन्हें देख कर जी रहे हैं ए तनिया जी तोहरो के कहतनी स्वीटिया कमलेश देहाती जी भैया तोहरो के कहतनी का कि बतिया जानता सब कोई सभे जानता का कि बतिया जानता सब कोई अरे दहिया माटी एक दिन होई का ये तने खाली बाढ़ के जुगाड़े करबू तो है ना सुनो अरे तहे जवानी के रानी तू अच्छा बतिया जानता सब कोई दहिया माटी एक दिन होई बतिया जानता सब कोई दहिया माटी ए देहाती भैया अरे तहे जवानी के रानी तू अचार जवानी के रानी
परम आदरणीय हमने के बड़ भैया शेषनाथ भैया दरोगा जी के बड़ बेटा हमारा विकास यादव बहुत पे पुरस्कार दिले रुपया के बरसात कैले ए स्वीटी तोहरो के कहतनी आ तानिया भौजी तोहरो के कहतनी का मानत तनी का तहरा रूपवा के जोड़ा जहान में नवा तहरा रूपवा के जोड़ा जहान में नवा तहरा रूपवा के जोड़ा जहान में नवा देखो कमलेश भैया तू दूसरे के मेहरारू के कह चलता रहा तोहरे मेहरारू हमें से लाइन मारत तारी पहले अपने परिवार संभाल लो भैया हमारा मेहरारू के कहले है जानतनी एक बार इनकर प्रोग्राम नु इनके जिला में सिंगले गाँव नहीं रहे इनके जिला में इनकर सिंगले गाँव नहीं रहे हृदय भैया अपना मौगी से कह के गईले नु कि देखो आज गाँव नहीं सिंगले बहाल दिए लवटी आए ममता भौजी से कहले कि हल्दी हम लवटी आए आ जब आए नु तो दुआरी पर आके खाली जब कू कहम नु तो सट दे दरवाजा खोल दी आ ई बतिया एगो दोसर इनका पटीदार सुनत रहे ई तो भाई चल गईले प्रोग्राम में तले इनकर पटीदारवा के दरवाजा पक्कू कह देलस आ कू के जब चल गई कुकुका खेल के जब चल गई तभी ब्यास जी अइले आई कहते रे कू त इनकर मौगी कहते रे जीवन ठाने ते रात भर कुकू के करबे दोसर त जवाब हनु भैया रात भर को कहबे ई त बाद में के बात है इनकर सुहाग रात के बात एगो मन पर त भाई हमसे बतावले 10 साल पहले बतौले आज देखनी हत याद पड़ता भैया के जब बियाह भकाइल सुहाग रात के दिने मेहरारू खूब बढ़िया सजा के सेज पर बैठल रहे मुंह दिखाई लगेला नु हृदय भैया कुछ मेहरारू इनकर मुंह न दिखावे घूंघटा हटावे के कहस उ कह के ना कुछ मुंह दिखाई दे दी कुछ मुंह दिखाई दे दी तो ई तो बढ़िया 200 रुपया कमल ने एके बेर 2000 रुपया निकाल के दे दे 4 गो पंचहिया तो भी इनकर मौगी कहती ये दादा कितना सुंदर रउआ बानी जी और रउआ के एक खाली मंगनी तो रउआ 2000 दे देहनी नहीं हरवा में तो कोनो 20 रुपया सदका रेटे ना जवाब हनु भैया ऐसे कहा तरीका तहरा रूपवा के जोड़ा जहान में रूपवा के जोड़ा जहान में नबा तहरा चेहरा के ज्योति सूरज शान में नबा तहरा चेहरा के ज्योति सूरज शान में जानता सब कोई दहिया माटी एक दिन होई बतिया जानता सब कोई दहिया माटी एक दिन होई अरे तो